अरे आज खवयचं चॅम्पियनला मरा होय मरे फ्रेंड आम्ही सगळं तेच स्टेटस पळयल्या पळय सगळं तेच स्टेटस पळय. अरे तुमका ह्या कित्या खबर ना या छत्री मराठा प्रीमियर लीग आणि हे मरे तेंचे दुसरी वर्स खऱ्यानीच बरे वडयत ते हा वयर मरे तेंचे ऑप्शन झाले अहो किती केले रे ऑप्शन खऱ्यानीच पण मातशा व्हिडिओ आसा दाखयता हा पळय खरचो व्हिडिओ पळय. आणि ह्या खेपे बरगडची प्राइज दवरला आणि मेन ऑफ सिरीज गोल्ड कॉइन. जाल्यार मरे बरी प्रॅक्टिस करची पडटा मरे सामकी सिक्स मारपा पडटा बरें. आणि विसरपा नाका ह्या म्हयन्याक 22 आणि 23 तारखे सकाळी 9 वरांचेर साग मैदान फातोडा. आणि तुम्ही सगळ्यांनी या टुर्नामेंटाचो उत्सव वाडोवपाचो. जय भवानी जय शिवाजी.